चकम, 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 चकम। हाय दई, गय चुचुर हे। कइसे रे बेटा, पुरुषोत्तम के नाती, सब बने बने? अउ काय खजानी खात हस रे बेटा, भारी ममहात हे भाई। हम काहीं घलक खान, तोला का हे? कोन लेग दे हे बेटा, अतका बड़ खजानी ला? हाँ, हमर पापा तो लेग दे हे, पापा के परी ला। त महूँ ल नी देस रे, एक कन, महूँ ल भूख लागत हे। जा ना, तोल खाना होही त अपन पइसा के लेग खाबे, हमर कन काबर आत हस? झूठा बानी कसन तो दिखत हस। जा न तेहा फेर अपन बाबू ल लेवाबे। अबे साले हदराहा कहीं के चुचरू। आ बाबा, घोघोट ली। साला कहीं के लइका खजानी ल काबर नंगात हस रे? चल जा तो बाबू, जा ते स्कूल जाई। साला कहीं के मोर खजानी ल नंगाए बर आ रिस भाई। कइसे बे साले कहीं के लइका लइका मन के खजानी ल खाए बर देखत रथस रे? भग बे, मेंहा तो एक कन चीखे बर दिखा कहत रेहेंव रे, कइसे लागथे कहि के। चीखे बर मांगत हे साले ह। चल ए दहन सबो झन साले तोल खोजत हे, नवा साल आत हे, पिकनिक बर जाबो कहि के, सब ओ दहन बइठे, चल। अइसे बात हे का रे भाई घोटली? मतलब प्लान एकदम बन गे लगत हे। अबे साले अभी कुछु प्लान व्लान नी बने हे, सब अभी जाके बात करबो, चल अभी ए दहन मोर संग। अबे, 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 रुक ना बे। ए दई, बने जाड़ लागत हे। हाय। देखत हस, देखत हस टूरी ला, त ठंडा के दिन में जाड़ नी लागी वो। हाँ, रोगहा कहीं के, ते अपन काम से काम रख ना। देखत हस टूरी ला, कइसे चपर चपर बोलत तेन हा। उही दहन दुहू नहीं रे, फेंका जाबे, कहाँ जाबे पता नहीं। मैं हा आगी ल बारे बर अउ एकदम तापे बर आ गे हस। त रोगहा कहीं के, जलाए बर माचिस ला त मिही ला हों का? त फेर माचिस भर ला ला ले हस अउ हुसियारी मारत हस। लकड़ी ला तो मैं लाने हों का रे चोरा के छुचरू घर ले। ले, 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 त बने, बने करे, मैं घर जावत हों। भागो रे भइया, आज चुचरू सबके बुता ल बनाही रे। अबे, अबे, समारू, अबे जल्दी बोल। काय होस बे, तहूँ ल आगी तापना हे, ताप न साले, काय काय करत हस? अबे, अबे, मैं कहत हों तोर पीछे डहन चुचरू हावे। दद्दा, सही में का रे? अबे हव रे साले जकजकहा। साले कहीं के हो, फ्री म लकड़ी पा ले हो, अउ आगी तापत हो। ले रे भाई चुचरू, ले त तोर आगी ल बुझा देथन, लकड़ी मन ल लेग जा तोर। साले कहीं के समारू, फेर उल्टा सीधा बात करबे त थपड़ाहूं बेटा। अब जलत हे तेला जलन दे न साले, काय बर बुताबे? मैं ह बने साले नवा साल में बने सबो झन पिकनिक जाबो कहि के लकड़ी मन ला सकल के राखे रेहों बने ब्यारा में। ओए साले ह चोरा के आगी तापत हे। रहा बेटा, अब तोला हमन नवा साल के पिकनिक घलोक लेगबो अउ लकड़ी घलोक तोरे दहन ले इकट्ठा होना चाहिए। हाँ, अउ रांधे बर कुकरा घलोक तिही जुगाड़ के लानबे। अब कहाँ लानबे तेला हमन नी जानन। ए साला मन महूँ ल कुछु कहीं तियार दिही, तेकर ले साले मैं पिकनिकेच नी जांव। अबे मैं घर जात हों रे, मोर दई बुलात हे। देखत हस रे भाई चुचरू बुलडोजर के चाल ला, साले मोला कुछु तियारे मत कहि घर भाग गे। हाँ, हाँ, देखत हों, देखत हों। ओए साले डामर काय करत हे एकना? कइसे बे डामर, काय करत हस बे एकरा? मैं तो रे ऐसी बाप घूमने आया था। घूमने आया था कि आगी तापने आया था साले? तोरो चाल ला नी जानबो साले डामर। फ्री म पाए छकत ले खाए वाला हिसाब चलथे तोरो हा। नहीं रे भाई, मैं तो वैसे छकत ले नहीं खाता। ए साला पहली आगी ल बुता देथों गा, बहुत डिस्टर्ब करत हे। अब ठीक हे साले हा। हाँ, अबे दहन सुन बे डामर, तहूँ जाबे नहीं रे पिकनिक मनाए बर? अरे जाहूँ का ना रे मेरे बाप। ते दहन सुन, ते हा अपन घर ले कढ़ाई बांगा वांगा अउ चम्मच वम्मच सब ला धर के आबे। कढ़ाई का तो मेरा मोटल्ली दाई शायद देगी लग रहा है। अरे साले डामर सुन, लाना है मतलब लाना है, मैं बोल देंव ना तोल कढ़ाई अउ ये लाना है कहि के त लाना है। ले, ले, ले रे भाई, तोरे कुला लाल रहा है। हाँ, ये होइस ना बात। अउ ते रे भाई घोटली काय लानबे? मैं हा नमक मिर्चा मसाला वसाला सब लान दूहूं, ते चिंता काबर करथस रे पगला। ले ठीक हे, त फेर बन जही। अउ त फेर जात जात महुआ दारू लेबो कि नी लेन? वाह वाह, लेबो ना रे पगला, अउ दूनों झन पीबो। साले समारू ल पता लगना नी चाहिए, नित गए बाकी। हाव हाव, त फेर चखना के जुगाड़ मैं करहूं, ठीक हे का? ले ठीक हे, बन जही। ले त ठीक हे, सब झन अभी जाओ, अउ 1 घंटा बाद सब झन अपन सामान ला धर के पहुंच जाहू। हाँ हाँ, ठीक हे, ठीक हे। कइसे बे घोटली, तोर सब मसाला फसाला मन ला लान डारे हस काय? वाह, हाव पगला, मोर झोला त एकदम रेडी हे बे, मसाला वसाला एकदम रेडी भाई, पूरा एक पैक झोला पैक करके आ हूँ। अउ ते हा दारू बर चखना धरे हस कि नी धरे हस? ले न बे, जात जात चेपटी ले बर रुकबो ना, ओमे ले लेबो, ओमे का हे। ले न ठीक हे, फेर बन जाही, बन जाही। ओ दे साले घोरहा टुरा मन नी आवत भई, अब्बड़ बेर हो गे तेन हा। हव ना, साले मन ला 1 घंटा केहे रेहों, 50 घंटा लगा दिस भई। ये दे बे, आ गेन रे। शाबाश बेटा समारू, जिंदगी में कुछ तो अच्छा काम करेस रे। भारी मेहनत करके लाहों रे भाई मुर्गा ला। तब ले नहीं, 2 किलो होना चाहिए भाई तोर मुर्गा, तब हम पेट भर ले खाबो। वाह, देसी मुर्गा दादा, 2 किलो ले जादा हे। त का इही एके ठन गाड़ी में जाबो का जी चारों झन? त साले डामर, चार झन नी बने कहाथस का रे हमर गाड़ी में? ए समारू ला आगे में बइठारे लागही मुर्गा ल धर के, नहीं त फेर मुर्गा भगा जाही ना, त धर डारबो कांदा ला। ले न ठीक हे पगला, ओमे का हे, बइठ जाहूं आगू में। ले ले, चलो त चलथन गा, लेट नी करन। ले ले त चलो, चलो। ले ले त फेर बनिस सबो झन ला बइठा के जी। हाँ जी, बन गे, बन गे, बन गे। अबे काय कांदा ल बने, मोर कुला ह नी हमावत हे। ले न आगे चल के देखथन, बन जाही।